प्रदेश भर के जम्मो खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। जनता कांग्रेस सुप्रीमो अजीत जोगी के बाद अमित जोगी के बिगड़िस तबीयत। जेल ले सिम्स के आईसीयू म इलाज के बाद अपोलो म करे गइस भर्ती। कांकेर म अज्ञात वाहन के चपेट म आए ले एक युवक के फेर होइस मौत। दुधवा चौकी के मालगांवल के तीर होइस हादसा। दुर्घटना के बाद पुलिस जांच करिस शुरू। रमन सिंह अउ ओपी चौधरी ऊपर पीसीसी चीफ मोहन मरकाम करिस पलटवार, कहिस 15 साल राज के बाद भी मदहोशी म हे नेता। अब नवा रायपुर के सड़क ला आधुनिक मशीन ले चकाचक करही महिला सफाई कर्मी। मंत्री टीएस सिंहदेव पांच सफाई वाहन अउ ई रिक्शा के करिस वितरण। न्यायधानी म दारू पी के वाहन चलाना परिस भारी, पुलिस चेकिंग करके न्यायालय म करिस पेश। नवा ट्रैफिक नियम के अनुसार लगाए गइस 10-10 हजार के जुर्माना। जगदलपुर के व्यस्ततम गोल बाजार इलाका के फटाका गोदाम म लगिस भीषण आग। भीड़भाड़ इलाका म घटना होए ले लोगन के लगिस भीड़। पुलिस अउ दमकल दल ला करे ला परिस मशक्कत। नई दिल्ली के विज्ञान भवन म आयोजित कार्यक्रम म कांकेर जिला पंचायत ला मिलिस पुरस्कार। कांकेर जिला ला स्वच्छता महोत्सव चलाए बर मिलिस स्वच्छता पुरस्कार। आईपीएस मुकेश गुप्ता के अग्रिम जमानत के अर्जी हाईकोर्ट करिस खारिज। 13 अगस्त के सुरक्षित रखे गए रहिस फैसला, हाईकोर्ट जारी करिस आदेश। पूर्व मुख्यमंत्री अउ जेसीसीजे सुप्रीमो अजीत जोगी अउ पूर्व विधायक अमित जोगी ऊपर मुख्यमंत्री भूपेश ह कसे हे तंज। कहिस, जब जाति प्रमाण पत्र हे गलत, त कानून करबे करही अपन काम। ए दौरान सीएम भूपेश ह एक बार फिर बीजेपी ऊपर तंज कसत हुए साफ तौर म कहे हे, जो भी मामला हे, सब बीजेपी के हे करे धरे। भिलाई म साडा के जमीन ला लेके निलंबित एडीजी मुकेश गुप्ता के जमानत याचिका हाईकोर्ट ह कर दे हे खारिज। हाईकोर्ट ह पाछू महीना मामला के सुनवाई के बाद फैसला रखे रहिस सुरक्षित, जेकर बाद अदालत ह सुनाइस अपन फैसला। मौसम विभाग ह अवइया 24 ले 48 घंटा बर अनुमान करे हे जारी, जेमा प्रदेश के आठ जिला म 24 घंटा म भारी बरसा के जताए हे आशंका। उहें, 15 जिला म भारी बरसा के दिए हे चेतावनी। दंतेवाड़ा उपचुनाव म कांग्रेस द्वारा आचार संहिता उल्लंघन अउ डीआरओ टोपेश्वर वर्मा के खिलाफ बीजेपी के शिकायत म चुनाव आयोग ह बस्तर कमिश्नर अमृत खलखो ले मांगे हे रिपोर्ट। कमिश्नर खलखो ह आईजी बस्तर अउ कलेक्टर ले चर्चा करके रिपोर्ट भेजे के कहे हे बात। फॉरेस्ट राइट एक्ट के तहत आए हाई कोर्ट के निर्देश म राज्य सरकार ह स्थिति करे हे साफ। राज्य सरकार कति ले उप महाधिवक्ता सुदीप अग्रवाल ह कहे हे कि हाई कोर्ट ह जेन फॉरेस्ट राइट एक्ट ल लेके लगाए हे रोक, वो सिर्फ उद्दंती सीता नदी टाइगर रिजर्व के हे इलाका। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक के, ब्रेक के बाद फेर लौटबो। तब तक आप मन देखत रहव आपके अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36।